बाबूजी पढ़ के आ गनी थक गइल बा तन खाना ले आइबू। का कहतारू तारा के खाना हम निकाल के दी बना देता नी उहे ढेर बाटे। का कहतारू तू हमरा खाना ना देबू ए काहे खाती आइल बारू महारानी बने खाती सुत के पलंग तुरबू। जे हमरा के कमा के खियावेला ओकर हम तावे ना सहेनी आ तू हमरा के चल दरुआ देखावे अखिए निकाल ले। का कहतारू हमार आँख निकाल लेबू। रुका रुका भैया के लगे फोन करतानी। हाइला फोन कल अपना भैया लगा फोन देखता नहीं आवता तो का करता रहन। उठाइए ना उठाइए ना। हेलो। हाँ बबनी। हाँ भैया भाभी हमरा के खाना नहीं खी दे। का खाना नहीं खे देत? रुको हम आवते बानी। गड़ियावतारी कहतारी के तार आंखें निकाल ले। आज तो उनका मार के चमड़ा छील लेतानी। ठीक बा हम आवते भाई रुको। का रे बबुनी खाए के मंगलसी हो ते खाए के ना दले। हां का कहता रह इंगरा खाना हम निकाल के दी बना के रखले निकाल के ना उड़ सकेली। आइल बड़ा बड़का मुंह बना के जंगे हमरा लगे तते खाना ना देबे ना अपना जाके निकाल ले। मार के तहार चमड़ा काट ले। मार के देखा ना हम तेरा के छोड़ दे। तते ना मनबे ते अपने ला करबे खाली। हाँ हम अपने वाला करे। ए भैया काहे हाला भइल बते हो? का होला बिल बाबू देखो तो रहो हैं ए भैया का हाला भइल बते हो? देखो तो रे मंगलसी बबुनी खाना त देत नहीं खे आ ओके बाद हमरो का उल्टा पलटी बोलतिया। उल्टा पलटी बोलत काहे ना का घिचा दुचा ए बरा इनका के सफा गोर में दिमाग के होलो आ तू कतरा थप्पड़ खींचे के उ भैया के बोले भैया नहीं मरी हन हैं इतने ही बढ़ चढ़ के बोले हम के कुछ नहीं कर सन हैं। अरे शांति से काम निकाल लो। का शांति से बाबूजी हैं? शांति पूछल का बड़ा हुकन नहीं। अरे पागल सोचो सन वो केहू के घर के बेटिए न हियो तो हई अपने घर के बेटी नहीं हो। एकरो के अपना घर के बेटिए मानल जाला लेकिन वो तो कोनो के घर के बेटिए हियो। तो खाना निकाल के नहीं देवे के चाहिए। बताओ ओकरा कोनो तकलीफ होई तो कहले कि जाके काट ले एकरा खा काट के ना खाए के चाहिए हैं। आ दे दी त का हो जाई? खाली गोर में दिमाग से बोले लो हैं। बैठो लो हम बात समझाओ तनी बैठो। का समझाई बाबूजी? अच्छा है जा झूठ मूठ के खाली जे तरह तू हमार बेटी हो वही तो सेम टू सेम बहू हमार बेटी है। बताओ अगर दोनों बहन एके में झगड़ा करे लगी है सोन तो घर चली। आ तहनी लो गरम दिमाग के दोनों जना बड़ा लो। बताओ लो एकरा कुछ भइल है तबे नु कहलो कि जाके खा लो हैं। तो एकरो फर्ज बा कि जाके अपना से खाना खा ली। बहू तू एकरा के ननद ना अपन बहिन मानो ते अपना भाभी के भाभी ना भाभी माई मनिए तब हमनी के घर परिवार चली बुझली। ऐसा कुछ ना करलो कि पड़ोस के लोग सुने तो हमनी के घर के बारे में हंसे कि एनी टाइम एकनी के लड़ते झगड़ते रहे सन बुझल लो। तो कसम खा लो कि आज के बाद हमनी के घर में कोबो कुकुराहट ना होके चाहिए। केहू केहू से द्वेष ना करी सब केहू हिल मिल के रही। बाबू। हाँ भैया बाबूजी ठीक है कहत रे री। हाँ तो ठीक कहतनी तो दोनों जाना गला मिललो आज के बाद कसम खा लो कि कबो ए घर में झगड़ा ना होके चाहिए। रउआ ठीक कहता नहीं अब हम खाना सब केहू के अपना हाथे निकाल के देम। अब केहू से झगड़ा ना करेम और ना केहू से पटदारी करेम। हाँ बाबूजी जन समझनी आ तो हम समझ ले बानी। आज के बाद हम कबो खाना ना मांगे हम खाना तारा के लिया के दे। बाबू। हाँ भैया तेहू हमारा खानी गरमो जौन। अच्छा। आज के बाद दोनों जना में केहू ना गरमाई। ठीक बा भैया। ठीक बा। हाँ ठीक बा। प्रिय भाई लोग के प्रणाम। भाई लोग हमनी के वीडियो में जौन भी देखौनी आसन वो प्रकार के केहू के ना करे के सही जौन की हमनी के समझनी आसन आ पूरा परिवार शपथ ले लसा कि हमनी के मिल के रहे के चाहिए वह हर परिवार में होके के चाहिए। नमस्कार। जय बिहार। जय जय भोजपुरिया समाज।